खुटी आज दीना उठिए गे माथा बेटा तेरा कहीं सिरा रे माता के दूल्हा रंग सिरा रे माता के आज कुटी आई अपानो गई दुलरा ए मात आज दीना गुटी आई न देवी गई तोहरे यीशु मरक विघात बेटा तेरा सीधा हो पूरी आज कुटी पटना सानन गरिए ए बाबू राई हासा हैया जडी बाराती आज तेरा बिना हो बाबा हो रैया बाबा हमारो होई परदे हे बाबा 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 राखी हो ना आजो दिन राखिया न हो बाबा हमरा दिया न हो ना बाबा बाबा राखिया हो ना आजो दिन राखिया न हो बाबा हमरा दिया हो ना। आजो दिन बाबा राखिया हो ना। हरनिया जल्दी सीना मांस के सिझाबियो ताकि गुरु महाराज बहुत गुस्सा भए रहल ये। हे हे हरिणिया, भगवान ई जचना संसार में केकरो नहीं दिहो मालिक। स्वामी, जे जचना ये हरिदास के दिल होए। एहि संसार में जे कोई सोच विचार के नहीं स्वामी करई। कथी ल सत्काल लो स्वामी, सत के कारण एहि संसार में कते कते बड़ा दुख होई। हरिणिया, अगर सत का ले तो सत का जरूर निमाहि देवे हरिणिया, चाहे हरिदास के प्राण क्या नहीं चल जाते संसार से। ठीक छै स्वामी, हम सिझा रहल छी। ठीक छै, जल्दी सिझाबियौ। आगे माता जी, आगे तोहारे सुन राग गई, ए गई बेटा मनसा सीधा आगी आई। ए गई पटना सानगर में, ए गे माँ आइयो। आगे माँ माइयो, आगे बेटा के के माँ, हे दयालु सीता आबी आई। हे बाटा नगर हे देवा माइयो, आगे माँ आइयो। आगे आजू वही के दिन ना गई, आगे बेटा मनसा सीधा आबी आई। ए बे पटना सानगर में, ए बे माँ आइयो। आगे माँ माइयो, आगे जादू हे बेटा के जपा माता गई, हे माता ना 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 में, हे गे माँ माइयो। हरिणिया। स्वामी। हाँ हरिणिया। अब जान नहीं बचत स्वामी। की भेल हरिणिया? स्वामी, मांस अब नहीं सीखत। मांस नहीं सिझैये? नहीं स्वामी, मांस। ठीक छै हरिणिया, हम गुरु महाराज से पूछ लै छियै। महाराज। हाँ हरि सेवक। बाबा, अपने कहलिए बेटा के मुंडी के कूट के मधु मांस मिलावे ले सरकार, ओहो कूट के मिला दिलिए, लेकिन मांस नहीं सिझैये गुरुदेव। मांस न सिझल? नहीं गुरुदेव। हे हरि सेवक। हाँ महाराज। एक काम करो। की करिए महाराज? तू अपना सती हरिणिया के चूल्हा में दहना पैर दे दो। हाँ गुरुदेव। और तू मधुमांस के दहना हाथ से लार। से बाबा जान लियो, बया देबे के दया ओ कह दियो बढ़िया से। बाबा। हाँ। दहिना देबै कि बामा देबै बाबा? दहना हाथ से लार तू और तू अपना सती हरिणिया के अब पैर कौन देते, बाया? पैर दहना। ठीक छै गुरुदेव, अपने बहुत बढ़िया मौका लगा दिलियै गुरुदेव। ठीक छै महाराज। ठीक छै, जल्दी कर, तभी मधुमांस। ठीक छै महाराज, जरूर लगा देबै। हरिणिया, जल्दी से अपने दहिना टांग लगाबियो, हम दहिना हाथ से लाड़ै छियै, मधुमान सींच जेतै। हरिणिया, जल्दी लगाबू। कथी ले स्वामी जी? हाँ। सत क्या लेलो स्वामी? हरिणिया, यह मौका छै, आइ आगि में जल के दोनों प्राणी मर जेबै। हे हे, मरिए त जैबै हे हरिणिया। हरिणिया हे, मर जैबै पटना। आई आई। ए मरिया जई हरिणिया, हरिणिया मोरा बंधुला आई। स्वामी। हाँ हरिणिया। ठीक छै, हम आबि रहल छी। ठीक छै हरिणिया, जल्दी आबू। जो बेटा इस संसार से चलि गेलै स्वामीनाथ, हाँ हरिणिया। ओकर चिंता नहीं है स्वामी। ठीक छै हरिणिया, दुनू प्राणी आगि में जल के मर जेबै आइ। सही बात कहलिए स्वामीनाथ। ठीक छै, जल्दी से जो आबू। बेटे ने रहले तो स्वामी, आब संसार में की बचले? एकदम जल्दी करियो। आ तब तक बाबा के घेर के राखियो स्वामी। ठीक छै हरिणिया। हरि सेवक। हाँ महाराज। लागे छै तू भोजन नहीं करेबो। महाराज, अपने बार बार यह प्रश्न कए रहल छी गुरुदेव? अपने जे आदेश करले, ओहि आदेश के पालन कए रहलियै गुरुदेव। तो जल्दी कर, बहुत विलम्ब भए रहल छै। बहुत जल्दी कए रहल छी गुरुदेव, बहुत जल्दी कए रहल छी। बाबा, अपने आराम करियो बाबा, बहुत जल्दी कए रहल छी गुरुदेव। ठीक छै, जल्दी कर हरि सेवक। आब बाबा लास्टे उपाय ने छै। हे गे राही है सहाय गहिला my के जगदामा गे राही गई गरीब के काहू गे। ए, ए, ए रहिया देवी सहैया। नजरिया के देवी माँ हमारा देऊ परब रही है यात्रा की नजरिया के देवी माँ हमारो पार बात हो यात्रा की नजरिया के देवी माँ हमारो पार हो। हरिणिया हाँ स्वामीनाथ। जल्दी लगाबियो। अहाँ दहिना हाथ से लारियो स्वामी। ठीक छै हरिणिया। आ भगवान हो आ तो बार बाबा ए हो करिया बाबा गलती के क्षमा ए हो या आ। भगवान हो ए भगवान हो ए तोहरई बाबा सुमरता। स्वामी। हाँ हरिणिया। मान सिझल कि नहीं हाँ स्वामी? हरिणिया, मधु मान सिझ गेलै हरिणिया। स्वामी। हाँ हरिणिया। बाबा महाराज के बैसाबियो स्वामी। ठीक छै हरिणिया, अपने पत्री में भोजन लगाबियो, हम बाबा के बोला के आसन ग्रहण करवाबै छियै हरिणिया। महाराज गुरुदेव। हाँ हरि सेवक। मांस के सिझ गेलै गुरुदेव, अपने भोजन के तैयारी करियो गुरुदेव, अपने चलियो भोजन करियो बाबा। ठीक छै, जल्दी भोजन करवाबो। ठीक छै महाराज, चलियो। हे हो कारिली हो भोजनमा बाबा चलिहा हरिया तेरा हो। हे हो जाला गीता हूँ करैया। सेवकिया करैया भजना। महाराज। हाँ। हरि के दरवाजा पर भोजन बाबा बड़ा खुशी मन से करबे बाबा, भोजन लगा दिलिए बाबा। हरिणिया जल्दी से भोजन लगा दियो। लियो बाबा भोजन करियो। बाबा भोजन करियो बाबा। हे हरि सेवक। हाँ महाराज। जब तक 5 मूर्ति नहीं बढ़ता तब तक हम भोजन नहीं करबो। महाराज अपने 2 मूर्ति छे बाबा, कहै छे 5 मूर्ति के भोजन। हे हरि सेवक। हाँ गुरुदेव। हम 2 मूर्ति भोजन नहीं करबो। महाराज अपने तो 2 मूर्ति छे गुरुदेव, दोनों मूर्ति भोजन कह लियो बाबा। हरि सेवक। हाँ गुरुदेव। हे हो हरि सेवक। हाँ महाराज। तोरा द्वार पर 5 मूर्ति जब तक नहीं बैठता हम भोजन नहीं करबो। बाबा अपने भोजन कह लियो, बाद में हम दोनों प्राणी भोजन कह लेबे गुरुदेव। हे हरि सेवक। हाँ गुरुदेव। जल्दी 5 जगह पत्री लगवा और 5 मूर्ति ध्यान पर बैठा भोजन करो। हरिणिया 5 जगह भोजन लगा दियो बाबा, कहिए 5 जगह भोजन लगावे हरिणिया, जल्दी लगा दियो स्वामी। हाँ हरिणिया। आब जात नहीं बचत स्वामी। हरिणिया, की कहे ले चाहे छै अपने? स्वामी, दू मूर्ति बाबा, दू मूर्ति अपना, दोनों आदमी चारे मूर्ति है। हरिणिया, अपने भोजन तो लगा दियो पहले। स्वामी। हाँ। कहते बेटा के बोलाबो भोजन करे ले, कते से लाओ स्वामी? हरिणिया, कहे बाबा अपना चारों मूर्ति भोजन कर लियो, बेटा बाद में भोजन कर लेते। ठीक छे स्वामी। अपने जल्दी लगा दियो। हम लगा दे छी स्वामी। ठीक छे, जल्दी लगा दियो। आत तो हारे आई ए धर्म ए हो तो हारे हो। सुमरन के ए हो भोजन लगाबियै धर्मराज बाबा। ए लगाबियै हो दुनिया ए ऐसा अनस। ए हो लगल आई हो। बाबा हो। ए हो लगा दलिया। भोजना हो। ए हो ए, ए, हाँ महाराज। हरि सेवक। हाँ गुरुदेव। ए हो हरि सेवक। हाँ महाराज। 5 जगह परोसा लग गेलो या। हाँ गुरुदेव। चला बैठा।